तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, तो अभी के सुबह के समय हे, ठंडा ठंडा हवा चलत हे। मैं छत म हूँ और 7 बजे संगवारी हो, तो सब्बो झन ला जय जोहार, राम राम। तो संगवारी हो, मैं हा बहुत दिन हो गइस ब्लॉग बनाए, मैं ब्लॉग में आबे नहीं करत रहे हूँ, ना ही वीडियो बनात रहे हूँ, काबर कि अब 2 महीना हो गए संगवारी हो। 2 महीना पहली मैं, मतलब, मोर पैर में लाग दे रहिस हे, बाइक से गिर गए रहे मैं, एकर वजह से वीडियो नहीं बना पात रहे। तो 2 महीना बाद संगवारी हो, मैं बनात हूँ ब्लॉग। तो आप मन अंत तक मोर ब्लॉग में बने रहो, काबर कि मैं आज दिखाहूँ आप मन ला कि बारी में का का लगाए हूँ अपन। और मैं हूँ संगवारी हो अभी छत में अपन, तो देख सकत हो नज़ारा हमर छत के ऐसे हवय। ये वाले छत में हूँ तो संगवारी हो, खेत मन ला दिखात हूँ, काबर कि पानी तो गिरत नहीं है, रोपा भी एकदम अटके पड़े हवय, बिना पानी के लग नहीं पात हे। और संगवारी हो, जेकर में साधन है बोर वगैरह के, वो मन अपन पल्लो वल्लो करके रोपा लगात हे। थरहा भी एकदम से नहीं जाम पाए है अभी पानी की वजह से। तो अब भगवान से ही दुआ करथन कि पानी जल्दी गिराए, सबके रोपा लगा किसान मन के। तो दिखात हूँ संगवारी हो, कुछ कुछ खेत में जेन में पानी हवय, ओमा रोपा लग सकत हे, और कोई खेत तो एकदम सूखा पड़े हे। दिखात हूँ आप मन ला। ये देखो संगवारी हो, ये हमर दादी हरे, ये देख। बैठे खेत मन के नजारा देखत छत ऊपर। ये देखो संगवारी हो, ये छत ऊपर हूँ मैं, देख सकत हो खेत मन ला, जेन खेत में जैसे ये वाला खेत है लग चुके हवय, काबर के एमा बोर के व्यवस्था हवय, बोर से पानी ला के एला लगा चुके, बाकी मन सूखा पड़े हे, देख सकत हो। पूरा सुखा गे एकदम खेत ह। बोर चलत संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला, जिखर में व्यवस्था है वो बोर के माध्यम से अपन पल्लो करके दिख सकत हो आप मन, लगात हे। और थरहा ला देख सकत हो कैसे एकदम से बिना पानी के वजह से ढंग से हो नहीं पावत हे। अब बहुत टाइम हो गया, अब तक तो रोपा सबके लग जाना चाहिए संगवारी हो। देख सकत हो पूरा सूखा हवय। तो चला चलथन संगवारी हो। तो संगवारी हो, लेके चलथन मैं नीचे। कुछ कुछ पहली लगा रहिस पापा मन संगवारी हो, तो अभी एकदम से वो कुछ कुछ जगह में जामे हवय और कुछ बीच बीच में और लगाए पड़ही। तो मैं हा लेके चलत हूँ और दिखात हूँ आप मन ला। ये देख सकत हो संगवारी हो, ये हमर छोटे से कहे जाए बारी हरे। तो कुछ कुछ सामान एमा लगाए हन, पौधा उधा है। ये देख सकत हो, ये भांटा है, भांटा और एमा लगे हवय चेंच वेंच भाजी लगे हवय। ये है भिंडी है, ये वाले भिंडी है संगवारी हो, देख सकत हो। कुछ कुछ जगह भिंडी मन जामे हवय, बाकी नहीं जामे हवय। और बरबट्टी लगे हे, ये देख सकत हो, ये बरबट्टी हरे, ये रमकेरिया, बहुत सारा लगे संगवारी हो हमर बारी में। ये का वाले पत्ता है संगवारी हो, कौन सा पौधा है बताहा आप मन, काबर के हर बारी में लगथे, हर घर में लगथे, और बरसात के दिन में देख सकत हो, कमेंट में बताओ। बहुत सारा सामान लगाए हवय और बीच बीच में भिंडी लगाए पड़ही संगवारी हो, अभी लगाहूँ ओला आप मन ला दिखा दो पहली मैं ह। पूरा ये आमा वामा लगे हवय और ये वाले जाम तो पूरा सूख गए संगवारी हो, लाए रहिसे वो भाई हो वो वाले। और देखो संगवारी हो, ये काय, एला मैं ही बता देता संगवारी हो, ये हरे चाय के पत्ती। एला डारबे तो चाय में अच्छा स्वाद आथे। दतना बर तो तोड़ के एमा डाल दे चाय में, बहुत अच्छा स्वाद आथे। इलायची वगैरह अदरक डाले नहीं पड़े, एला डालबे तो बहुत अच्छा है। जेकर घर में होही वो कमेंट करा। फूल उल लगे हे बहुत, ये मंदार हवय सफेद, ये गुलाबी, और ये देख सकत हो गुलाब वगैरह लगे हवय मंदिर के पीछे में। आप मन देख सकत हो पूरा। ये देखो गुलाब, मस्त मस्त फूल लगे हवय। ये हमर महादेव बइठे अपन आसन म। देख सकत हो संगवारी हो, आज बनात हे लाल भाजी हरे संगवारी हो, आलू ल काटत हवय। का बनात हस आज? जय जोहार संगवारी हो, मैं बनात हूँ आलू और लाल भाजी। देख सकत हो, मोर बहुत फेवरेट हे लाल भाजी ह, बहुत अच्छा लगथे मोला। तोर फेवरेट हे? तोर फेवरेट तो करेला हरे। का? मोर फेवरेट ना लाल भाजी हरे। मोर फेवरेट करेला हरे, यही कहना चाहत हस ना? मोर फेवरेट लाल भाजी, इतना बढ़िया लगथे मोला। चल ठीक हे, बना भैया, मैं जात हूँ बारी बोहूँ। कुछ कुछ जगह भिंडी वगैरह नहीं लगे हे जी, तेखर वजह से ना ओला लगाए ल पड़ी बीच बीच में। तो चल ठीक हे संगवारी हो, वीडियो म अंत तक बने रह, दिखात हूँ मैं आप मन ला का का लगात हूँ बारी में अपन। संगवारी हो, हमन बारी बुआई करत हन, आप मन देख सकत हो, ये भिंडी बीजा हरे, दिखात हूँ कि ये देख सकत हो, ये भिंडी बीजा संगवारी हो, एला लगात हन। अउ का का लगाए हूँ मैं दिखाहूँ आप मन ला। तो चला चलथन लगाथन। एक ठन अउ लाने ला लगाना चाहूँ। तो संगवारी हो, अउ पहिली लगा चुके रहिन, वो नइ जामिस एकदम से। अब फिर लगात हन एदे। अब ये बार जाम जी ठीक हे संगवारी हो, एकर बाद नइ लगाम। ये का अगरबत्ती हे, पापा लगाए हे। एमा का लगे हे, एमा? अब तो रोई रोई साइड। एक भाजी हे। एकदम से कचरा हो गई संगवारी, पूरा एला साफ करे पड़ी, ओकर बाद ही जो भी लगाए हे तेन होही, काबर के पूरा साफ सफाई रहिथे ना बारी हा, तो अच्छा जामथे जो कोई भी लगाबे सामान तेन हा। पानी नहीं गिरत हे, रोज पाइप में मारे पड़थे संगवारी हो। पानी गिरतिस तब तक तो बहुत बड़े बड़े हो जतिस, पानी गिरबे नहीं करत हे एकदम से। एमा बरबट्टी बीजा भी हे संगवारी हो, देख सकत हो। अब बरबट्टी लगा चुके हैं, एकर वजह से अभी बरबट्टी नहीं लगात हूँ मैं। पहिली लग चुके बरबट्टी। अब भिंडी कोई कोई में जामे रहिथे, पहिली लगा रहे हों त, अब का हे नहीं जामे, एकर वजह से बीच बीच में अउ लगाए ल पड़त हवय। ये देखो संगवारी हो, ये हरे जामुन के बीजा, एला लगाना हवय। अउ लगाए रहे हो, पूरा सूख गया है संगवारी हो, पूरा लग नहीं पाए एकदम। हाइब्रिड वाली जो आथे नहीं, नर्सरी से आथे, वो वाली लगा, दिखात हूँ आप मन ला। ये वाला हरे संगवारी हो जामुन, ये है एकदम से जड़ी वाले ला रहिसे नर्सरी ले भाई ह, छोटे वाले, वो जामबे नहीं करिस, पूरा सूख गए। अउ एक ठो और ला रहिस हवय, ये में हवय वो ह, ये वाले आमा के पेड़ हे। तो ये ह बढ़िया जाग गेस, लेकिन वो ह सूख गए जामुन ह। तो ये दे रखे हवय, दोबारा लगाथन हमन, देखथन जामथे कि नहीं। इधर ही ये जगह में नहीं लगाओ, दूसर जगह में लगाओ। हो, देख सकत हो संगवारी हो, अभी छोटे से आमा के पेड़ लगे हवय। ये सरकारी वाले जो सीताफल लाय रिहिस हे हमर भाई ह, वो सूख गे पूरा से। और ये वाला एक और सीताफल है, वो अभी नहीं लगे हवय, पन्नी में पैकेट रखाए हवय, देख सकत हो। सरकारी आथे वैसे दिखात हव आप मन ला। ये देखा, ये सरकारी आय, इसमें जामुन पेड़ है, फिर भी और सूख गए। और एला लगाबो, थोड़ा टाइम हे एकर में। ये यहाँ किनारे लग जथे। अउ यही जगह लगा देथन हमन जामुन पेड़ ला, ये वाले। तो चलो संगवारी हो, लगा देथन। अब जाही कि नहीं जाही वो तो पता नहीं, लेकिन कोशिश करथन। काबर के एक ठन तो सूख गे पूरा से। अब कहाँ पानी नहीं गिरत तो कहाँ जाही संगवारी हो। तो ठीक है संगवारी हो, बुआई कर दे मैं ह। बहुत कन सामान लाए हूँ, बरबट्टी, रमकेरिया, जामुन। ठीक है संगवारी हो, मिलथन अगले ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।